यज्ञोपवीतीकृतभोगिराजो गणाधिराजो गजराजवक्त्र सुराधिराजार्चितपादपद्म सदा कुमाराय शुभं करोतु। विधातृपद्माक्षमहोक्षवाः सरस्वती श्रीगिरिजासमेता आयुश्रियं भूमिमनन्तरूपं भद्रं कुमाराय शुभं दिशन्तु। मासाश्च पक्षाश्च दिनानि तारः राशिश्च योगाः करणानि सम्यक् ग्रहाश्च सर्वे दितिजा समस्ताः श्रियं कुमाराय शुभं दिशन्तु। ऋतुर्वसन्तः सुरभिसुधा च वायुस्तथा दक्षिणनामधेयः पुष्पाणि शश्वत्सुरभीणि कामः श्रियं कुमाराय शुभं करोतु। भानुस्त्रिलोकी तिलकोमलात्मा कस्तूरिकालं कृतवामभागः पम्पासरश्चैव ससागरश्च श्रियं कुमाराय शुभं करोतु। भास्वत्सुधारोचि किरीटभूषा कीर्त्या समं शुभ्रसुगात्रशोभा सरस्वती सर्वजनाभिवन्द्या श्रियं कुमाराय शुभं करोतु। आनन्दयन्निन्दु कलावतंसो मुखोत्पलं पर्वतराजपुत्र्यः स्पृशन् सलीलं कुचकुम्भयुग्मं श्रियं कुमाराय शुभं करोतु। वृषस्थितः शूलधरः पिनाकी गिरीन्द्रजालं कृतवामभागः समस्तकल्याणकरः श्रितानां श्रियं कुमाराय शुभं करोतु। लोकान् शेषानवगाहमाना प्राजैपयोभिः परिवर्धमाना भागीरथी भासुरवीचिमाला श्रियं कुमाराय शुभं करोतु। श्रद्धाञ्च मेधाञ्च यशश्च विद्यां प्रज्ञाञ्च बुद्धिं बलसम्पदौ च आयुष्यमारोग्यमतीव तेजः सदा कुमाराय शुभं करोतु। सदा कुमाराय शुभं करोतु। सदा कुमाराय शुभं करोतु।